जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं संगीता, स्वागत है आप मन के मोर चैनल में संगवारी हो। अउ उम्मीद करत हव सब झन अपन अपन घर में स्वस्थ अउ मस्त हो संगवारी हो। त ना मैं अभी जस्ट आ हूँ नहा के संगवारी हो, थोड़ा देर होथे। अउ अभी बजत हे 12 बज के 25 मिनट। अउ ना मैं हा गुड़िया ला ओला नहलाहूँ ना, तन ओला सुला सुला सो गे रेहेंव मैं भी। त अभी जाना है मोला आंगनबाड़ी, काबर कि मोला आंगनबाड़ी बुलाए हे, मोर जेठानी आ रहिस बताए बर कि तोला आंगनबाड़ी बुलाए हे अइसे करके। त चलो संगवारी हो निकलथन, काबर बुलाए हे मैडम ह ते, कुछ काम होही। अउ न संगवारी हो, मैं ए तरफ अपन लाडो ला सुला दे हावों। आवाज में डिस्टर्ब होथे, ओला पकड़ ले हे सर्दी। ओकर दादा ल बोलहूँ देखबे करके, काबर के कोई नहीं है। अगर उठ जाही ना अउ मोला नहीं देखही त रोही। ते एकर सोए हे तब तक मैं आ जात हूँ, ऐसे सोचत हूँ। त संगवारी हो देख सकते हो, मोर लाडो रानी मोर आवाज में उठ गे हावे, लेकिन कोई नहीं, एकर दादा हावे तब मैं बोलहूँ एक कन देखे बर फिर, है ना बेटा, आ जाहूँ मैं थोड़ा देर में, है बेटा। अगर एकर तबीयत ठीक रहतिस ना त चल करके ले जातेंव, घूमे बर बड़े हे रथे एला, लेकिन अभी एला हो गे सर्दी वगैरह पकड़ ले त अच्छा नहीं लागत होही, है ना बेटा? त नहीं लेगों सोचत हूँ। तबीयत ठीक रहतिस त लेगतेंव जी तोला घूमो आंगनबाड़ी। त न जाहूँ कहाथों ना संगवारी हो, त मोर लाडो बेटी छोड़े के नाम नहीं लेथे। त मैं एक ठो काम करत हूँ एकर लिए, है ना, ए बादाम और किशमिश ला रात में भिगा के रख दे रहूँ संगवारी हो। हमन रोज सुबह खा डालथन, बट ना भुला गे रहूँ। त चलो ठीक है, यहू काम ही। एला दे दूँ, एकर दादा के साथ छोड़ दूँ, और किशमिश ला खावत बैठे रही। बादाम ला नहीं खाए, थूक देथे न रे, अच्छा नहीं लगे न रे। किशमिश मीठा रथे तब बोल खाथे। तो चल, ए रे, रे, मत पकड़ ना बेटा, गिर जे बेटा। उई, ये दे गिर गे रिहिस रे। त ना संगवारी हो, गुड़िया रानी मान गे, ओला दे हों किशमिश ला त, अउ मैं है ना, एदे बादाम ला हाथ में पकड़ ले हों, किशमिश ला खा डले हों, खावत खावत जाहूँ कहिके। ओहो संगवारी, इतना कड़कड़ाती धूप है ना, चकचकासी लागत है। फिर जाय ल पड़ही, जरूरी है वहाँ भी जाना। तो चलो, तो संगवारी हो, मैं है ना आंगनबाड़ी से निकल गए हूँ और साथ में पकड़े हूँ रेडी टू ईट पूरा एक झोला, पूरा महीना भर के ले दे मैडम ह। और कुछ काम से बुला रहिस हावे, तब बताइस हावे का बात रहिस तेला। तो संगवारी हो, शाम के टाइम हो गे हावे, अउ शाम के बजत हे अभी 6 बजे हे संगवारी हो। अउ ना इतना जल्दी अंधेरा हो गे हे, देख सकते हो दे। अब हाथ दे चंदा दिखत हे जुग ले। एकदम जल्दी अंधेरा हो गे संगवारी हो। अब जल्दी जल्दी एहे हो जाथे ना, मतलब शाम हो जाथे, अब ए तरफ दिन ह जल्दी ओ होही, ऐसे वाला होही। त ना संगवारी हो, अभी खाना बनाए के तैयारी करत हूँ। अउ आज मैं ह बनाने वाला हूँ बैगन के भरता बनाहूँ संगवारी हो आज। अउ गैस में बनात हूँ, काबर कि छेना ह खत्म हो गे। अभी छेना ला निकाले नहीं ना, वो वजह से, मतलब अगर मैं सुबह से बता रहे तो छेना एको कन नहीं कहिके, तब निकाल दिस त चूल्हा में बनाए रहतेंव संगवारी हो, लेकिन भुला गो मैं बताए बर, अभी गैस में बनात हूँ। तो ना संगवारी हो, मैं इधर बैगन ला फ्राई करे के चालू कर डले हावों। अब मैं ऐसी एक ही बार डाल देथों, मतलब एकदम ज़्यादा कन भी नहीं ना संगवारी हो, ज़्यादा रहतिस तब थोड़ा थोड़ा तल के निकालता। अब ये जल्दी भी हो जाथे, जल्दी से तला जाथे। तो संगवारी हो, खाना ह बन गे हावे। अउ ना मैं अभी बैठे हूँ, एदे ग्वार फली तोड़त बैठे हूँ सुबह बर, काबर कि एला तोड़त बहुत टाइम लगथे, बहुत टाइम लगथे। अभी अकेला तोड़त हूँ, काबर कि माँ मन ह यही पास कुछ प्रोग्राम होथे, ओला देखे बर गे हे। अउ ये मोर लाडो बेटी ल देख सकथो, एकदम ना सर्दी में एहे हो गे ना, इतना एकदम मिटका दे ना बेटू, सर्दी में ऊँ अभी नहीं करत हे, नाक पूरा बंद हो गे हे ना बेटा, बेटू। तो संगवारी हो, रात के खाना हो गे हावे और रात के बज गे हे 10:30। अब जाथन सोए बर। गुड़िया के पापा नहीं आए अभी। ओना मैं सोहूँ कहात हूँ, सोबो के करत हूँ, तो एक ठो छुछुंदर ह कते तरफ से आके घुस गे। ओह ना चिक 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 करके चिल्लात हे, वो सामान मन लेते खुड़ुर खड़र करत हे। अगर ऐसे करही तो मोर नींद नहीं परे। पहली ओला देखूँ, निकाले के कोशिश करहूँ, अउ नहीं निकले रहे राय, काबर कि लागत हे अब्बड़ के नींद। तो चलो संगवारी हो, आज के व्लॉग ला यहीं समाप्त करथन। अबे मोर लाडो ल नींद नहीं लागत हे, देख सकथो खेलत हावे। अउ त जे मन नया हो ना, मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो अउ शेयर कर दो संगवारी हो वीडियो ला, अउ लाइक कर दो, अच्छा लगिस होही त। तो चलो मिलथन नेक्स्ट व्लॉग में।